सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 26 जनवरी गणतंत्र दिवस है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 75वां गणतंत्र दिवस पर लाल किला पर फहरौतन तिरंगा। ई अवसर पर फ्रांस के राष्ट्रपति मैक्रो रहतन मुख्य अतिथि। बिहार के राजनीति में हलचल हो गई तेज, सब कुछ ठीक ठाक न चल रहा है। भाजपा, जदयू, राजद अपन अपन नेता के साथे कर रहलन है बातचीत। राष्ट्रीय मतदाता दिवस पर पटना, वैशाली और गोपालगंज के डीएम के मिलल सम्मान। देश देशांतर मगहिया दलान अपन 144वां ऑनलाइन कार्यक्रम में राष्ट्रीय कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और फ्रांस के राष्ट्रपति मैक्रो जयपुर में कैलन रोड शो। पुरातत्व सर्वेक्षण के वैज्ञानिक कहलन कि ज्ञान वापी में मस्जिद से पहले मंदिर के भेटा है संकेत। बारामूला में 3 गो आतंकी के कर देवल गेल ढेर। जापान के स्मार्ट लैंडर चंद्रमा के लक्ष्य तक पहुंच गलक। चीन में भूस्खलन में मरे वाला के संख्या 39 तक पहुंचल। आज गया के गए ऐतिहासिक गांधी मैदान में फहरावल जाए तिरंगा। ओटीए गोल्फ क्लब के मोटर चोर चोरा ले गेला। मतदाता दिवस पर गया जिला में डीएम 10 गो बीएलओ के कैलन सम्मानित। बेलागंज के एगो जनरल स्टोर में आग लगे से लगभग 12 लाख के सामान जर के हो गया खाक। अब कुछ खेल के समाचार। पहिलका टेस्ट में इंग्लैंड के पहिलका पारी 246 रन पर हो गया ढेर। भारतीय महिला हॉकी टीम नामीबिया के 7-2 से हरौलक। अंडर 19 विश्व कप में भारत आयरलैंड के 201 रन से हरा दिलक। मैरी कॉम कहलका कि ऊ संन्यास अभी न लेतन, अभी ठंडा है, ठंडा से बचथिन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।